नमस्कार, आप देख रहे हैं बादशाह प्रेमी ऑफिशियल। आप हमारे चैनल को सब्सक्राइब करें, साथ में बेल आइकन को दबाना न भूलें। देखिए, वैसे तो ग्रामीण क्षेत्र में रहले जिले के हमनी के आदत पड़ गई बा, लेकिन हमके लगता कि एगो ऐसन पात्र बा जौन गांव से लेकर शहर तक, कोर्ट कचहरी थाना से लेके राजनीति की चौखट तक ले ओकर बहुत पकड़ बा, पहुंच बा, जौना का नाम हवे कुचरा। जौन एने के बात ओने, ओने के बात एने लगा के जैसे तैसे अपन गोटी फिट बैठावे, एक कुचरा संबोधन से हमनी का जानल जाला। कविता के शीर्षक हवे कुचरा भाई। सीधे सीधे कविता सुनल जा, इनके गुण अवगुण से परिचित हो जाए। कि ना कहले नाके में दम बा, कहलो पर ना होई भलाई, राम राम ए कुचरा भाई। ना कहले नाके में दम बा, आ कहलो पर ना होई भलाई, राम राम ए कुचरा भाई। कि शकुनी के साढ़ू तू हौवा की माहिल के मामा, शकुनी के साढ़ू तू हौवा की माहिल के मामा, आ तोहरे डरे लुका गईले कलयुग में कृष्ण सुदामा। जमुना पतरी खालो ओमे करबत छेद जरूर, आ शुक्राचार्य सतहनो बाड़ा आदत से मजबूर। झूठ साच के खेती कैलो, गारी के कैलो कुलवाई, आ राम राम ए कुचरा भाई। अगुआ से पछलगुआ बन के नाव गांव उगिलैब, अगुआ से पछलगुआ बन के नाव गांव उगिलैब। फुर्सत मिली खुड़ुरुए धावत 7 कोस ले जइब, बन जालो भिखमंगा कतहूं हो जालो व्यापारी। गाड़ल भूत उपाट देबो बनलो काम बिगाड़ी, आ 36 हाथ हवो नारद से आगे कैले में चुगलाई, राम राम ए कुचरा भाई। लइका चोर शराबी हुए, लइकी करिया कानी, मिर्गी टीबी कोढ़ी बा ओकरा घर में खंदानी। तिलक चढ़ल फेरा देब, आइल बारात लौटैब, बेटहा बेटिया कांपे ले जेकरा से रार जमैब। तहरी जियते अब केहू की माथे मऊ चढ़े ना पाई, राम राम ए कुचरा भाई। कान पार के बात सुने लो सट जालो पिछुआरे, ए टोला के हाल बतैब ओ टोला भिनसारे। ओरहन झगड़ा मार बजड़िया उगे न पावे गोला, आ केकर पीठ थुराई कहिया केकर टूटी लोला। चैन के बंसी बाजी कहिया केकरा रिन्हल ओन घोटाई, राम राम ए कुचरा भाई। कि भिड़े बाप से बेटा कहियो लड़े मर्द मेहरारू, भिड़े बाप से बेटा कहियो लड़े मर्द मेहरारू। आ भाई से भाई फुटका के चाभ अंडा दारू। दांत चियारो पेट खलावो लगबो करे चिरौरी, माल मिली जो मंगनी के तब उल्टा करबो कौरी। तहरी नजरी चढ़ जाला जे समझो ओकर भइल सफाई, राम राम ए कुचरा भाई। पाला परी कबो मजगर से मिली जो कहियो लंठ, लाते मुख के काणी ऐसन बन जेबो लीलकंठ। बत्सो दांत तुराई तहिया गांव तमाशा देखी, आ काटी जीभ पटक के कोनो तबे भुलाई सेखी। तनिको खनिगर बन जैत तू प्रेमी ना करते कविताई, राम राम ए कुचरा भाई, राम राम ए कुचरा भाई।